बाकी माखण चोर होया बचपन रे मांयने। जद माता यशोदा कई दिन तो गिवाळ बवाळ आवता, केवता के थारो कानो है जको माखण खा गयो, कई दिन तो हैन करी। एक दिन कृष्ण भगवान हबड़के ही झल गया। माता यशोदा जीवणो कान पकड़े कांई कृष्ण भगवान ने हेंकरा हुए, बेटा काना, माखण थे खायो? ना माँ, मैं माखण नहीं खायो। कांई केवे देखो, मैं माखण ना खायो रे, मैं माखण ना खायो मोरी मैया। अरे मैं माखण नहीं खायो रे, मैं माखण ना खायो मोरी मैया। अरे मैं माखण ना खायो रे, मैं माखण ना खायो मोरी मैया रे। जद भगवान कृष्ण के, हे माँ, अरे माखण आली करे भाई। अरे मैं तो दिनूं के हूरज उगाळी हुए जणती बाछड़ा ने ले पण और गायां ने जे जाऊं चरावण वास्ते, सूरज पाछो छिपे जण आऊं, हैं? और थारे के तू के माखण खायो है। माँ कणे तो माखण खाऊं। कांई केवे देखो। हरे भोर भये गायन के पीछे, अरे मधुवन माय पठायो रे, चार पहर बंसीवट भटक्यो, सांझ पड़े घर आयो रे। मैं ना माखण खायो मोरी मैया। भगवान कृष्ण माता यशोदा ने केवे, भोर भये गायन के पीछे, अर मधुवन माय पठायो रे। चार पहर बंसीवट भटक्यो, सांझ पड़िया घर आयो रे। भले थारे आ देण रही के माखण तैं खायो। हे माँ, दिन को निकलूं हूँ और अंधारो पड़ियो घरे आऊं। और दूसरी बात, माखण आलो छीको कठे है, थाने ठा है? और हूँ कितो हूँ? भाई जितो। हाँ, नरपत जितो। हाँ। अरे मैं बालक बहियन को छोटो। अब इन कोई कह दे के ले, मिंदर आली घंटी बजा। ईर बण तो कोई दूसरा भले बजाओ, हैं? तो कद तो कद ही होए है। आ भगवान रो रूप है भलो। भगवान राजा बलि ने छलने वास्ते आया नी, जण बावने रो रूप बणायो। कारो? बावने रो रूप बणा बणा रहे भगवान। राजा बलि बिलाड़े रो राजा होतो, जिके रो परीक्षा लेवण वास्ते भगवान आया तो बावनो रूप बणा बणा रो, ओ भगवान रो स्वरूप है। देखो हावळ गौर जण तो नहीं जण बैठा रहो, मुड़क बोग रहो। जय हो, बोलो शंकर भगवान की जय हो। अरे मैं बहन बावन को छोटो, छीको किण विध पायो रे। अरे ग्वाल बाल सब बैर पड़ा है, ग्वाल बाल सब बैर पड़ा है, बरबस मुख लिपटायो रे। मैं माखन ना खायो मारी मैया, मैं माखन ना खायो रे, मैं माखन ना खायो मारी मैया। और कृष्ण भगवान कहे, देखो माँ, मैं बालक बहियन को छोटो और छीको किण विध पायो रे। अरे ग्वाल बाल सब बैर पड़िया है, बरबस मुख लिपटायो रे। गिवाड़िया आर थाने कहे और थे मारी गुद्दी झाल पाणी रेत में कड़ा दी। हमीरू काई बचियो बताओ, मैं थारो माखन ना तो कदी खायो और ना थारे हूँ छीके रे हाथ लगायो। आगे तो मैं माखण नहीं खायो, दूसरी बात आई कि मैंने ही माखण खायो। यानी माखण चोरी होयो अर माखण चोरी बजिया कोर। इतनी भगवान कृष्ण में कला होती सजनो। जद केवे, तू जननी मन की अति भोली। अरे तिणरो कई पति न्यारो रे, थारे मन में भेद बसत है। अरे थारे मन में भेद बसत है, जाणे पूत परायो रे। मैं माखन ना खायो मोरी मैया रे। जद शंकर भगवान कृष्ण भगवान रा दर्शन करण आया। कृष्ण भगवान बचपन रे मायने माता यशोदा ने कह्यो, देख माँ, अब रोजीना रोजीना रे ई हिसाब तो बात री बैठे कोनी, क्योंकि थाने तो आ र कहवे, थे तो बियां कहणे रे मायने लाग जाओ। और ज्यादा ही थाने बहम होड़ो है कि भगवान कृष्ण है जिको माखण खायो है। तो चलो कोई बात नी, माखण खा लियो, बाकी आज बाद ना तो माखण खावांला, और ना थारी टोकड़ी है बाछड़ियां रे मायने, गायां रे मायने गिवाळ बण बणार जावांला। क्यों बेटा, काई है? के माँ थे तो इयां लागो, तू जननी मन की अति भोली है माँ, तू इतनी मन री भोली जो है, केवे जी कोई हाबी हो जावे। अब आर देखो तो खरी थे। तू जननी मन की अति भोली, और इण रो काई पतियारो रे। ए तो हगळा मिनख मरावणा है। हाँ। और तेरे मन में कुछ और बसत है, तू जाणे पूत परायो रे। हे माँ, तू तो इयां लड़ी घाते जाणे कोई पाड़ोसी आळा टाबर ने कूटे, हूँ थारे घर रो ही हूँ के। हाँ। तेरे मन में कुछ भेद बसत है, जाणे पूत परायो रे। देख, मैं माखण नहीं खायो, मारी यशोदा, मैं माखण ना खायो रे। जद लास्ट में माने भगवान कृष्ण तमोगुण हो जावे और माता यशोदा ने कहे, लो माँ आ डांगड़ी और आ लो काळकी कांबळ। आज रे बाद में कानो है जो बाछड़ा रे मायने गिवाळ बण बणार नहीं जावेला। तो अब चौमासे रे मायने थे ही आपां खेती खड़िया आदमी हां, जे अगर टाबर कोई गायां भैंसां चरावण आळो है, जे उबखड़ी उतर दे तो मायतां रो दुख हो जावे। मायत देखे रे दो हळा निदाण काढता और खेत रो काम करता, और ए आण लगे कोई उबखड़ी उतर दे दे जण पछे किने जावां। तो बी जगह भगवान कृष्ण माता यशोदा ने के, माँ आ लेवो काळकी कांबळ और आ लेवो डांगड़ी। आज रे बाद रे मांय कानो है जिको गवाळिया बण बणार नहीं जावेला। तो माता यशोदा माँ रे मायने बड़ी करामात होवे भलो। माँ चाहे कितो टाबर रोवतो होवे, माँ हाथ फेर दे, ना लाला इयां ना करे, जाणे कोई बुचकार चुप राखियो। इतनी बीं रे मायने करामात होवे, हैं? माँ री ममता होवे। माता यशोदा पाछो काई कृष्ण भगवान ने देखो गळे लगावे और काई भगवान कृष्ण ने हामी हंसे के ना काना, ये करती है। काई केवे देखो, अरे ये लो थारी लकुट कांबळिया, अरे मोहे नाच नचायो रे सूर कहे। अरे हंसी यशोदा, अरे सूर कहे तब हंसी रे यशोदा, अरे ले कंठ लगायो रे, मैं माखन ना खायो मोरी मैया रे। हे जी रे। कृष्ण भगवान की, मोर मुकुट बंसी वाले की। कृष्ण भगवान के देखो माँ, ये लो थारी लकुट कांबळिया, मोहे नाच नचायो रे। सूर कहे तब हंसी यशोदा, ले उर कंठ लगायो रे। मैं माखण नहीं खायो मोरी मैया, मैं माखण ना खायो रे। बोलिए भोमिया जी महाराज की जय हो, जय हो। हमें मोहन सिंह जी निवेदन है, धूपिया खातो और 4 बज गई, भोमिया जी महाराज जी आरती रो समय हो गयो है।